ताहे भैया ताहे लरुआई बारा का कहीं रे मने नहीं खेलागत मन में ता हो दिल बा ओकरा से मिलला बड़ी दिन हो गइल बा। ते तला थे हो ओकरे से ओ तला थे ते तला थे थाप थाप बतावन ना मल दे आ था बुद्ध दैनी ये दो बात तो ही का हमारे भी दो दाल बा मिलवा दे मिलाऊ ना आवा थू ना कटहर के काटनी नोट भइल फाट के कटहर के काटनी नोट भइल फाट के आवाए वाला मुंह मुलायम कर चाट के आवाए वाला मुंह मुलायम कर चाट के आवाए वाला मुंह मुलायम कर चाट के हवा खुशी राजा जी हटावा जानी काट के आवाए वाला मुंह मुलायम कर चाट के लुटारा भैया तलाई माला तनी सोचा तानी बारा बाबा झाक देखना रहे तो सनमवा से हमारा मिला न माये ना तो हम दई दे मुझे जे परना हो कुछ बची गावा तानी गंगा माये। 1 मिनट भाभी आती हूँ। कम हटे पढ़ल जिद पड़ल करे बड़ा जातिवादी ताहिन लागब हाली लेके भागब ऐसे तो होखे ना दी शादी उमुआदी जिए ना दी कहियो काटा ठेका दी करे खातिर मर्डर तैयार भइल बा जब से ओकरा लड़की से प्यार भइल बा ओहू से चकोड़ा हमार साथ भइल बा जब से ओकरा दीदिया से प्यार भइल बा हथियार भइल बा जब से प्यार भइल बा सरौ के त हिंग भर काढ़ब जोहिया बेटा जा उनका के माना करनी जनुआ के बड़ी समझनी मानल ना बात हमार ओकरा ता रहे बेचैनी होता बवाल यही जा सोची सोची जिया घबराता अंगना में गहना पड़ो छत छिटाता दुआरा मजनुआ पिटाता हमको मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है। ये रेलवे की हड़ताल कब खत्म होगी? देखा आपने लापरवाही का नतीजा है। ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है। खत्म। बाय बाय टाटा गुड बाय गया।